नमस्ते। तो भैया रउआ सबके बतला दी कि पावर स्टार पवन भैया सही कहले बानी कि झमकावला से होई। तो हकीकत बात बा भैया कि अब इ रउआ सबके गाना के रूप में डायलॉग देखे के मिल जाए। जी हाँ, रउआ सबके बतला दी भैया कि हर हर गंगे फिल्म में गाना आ रहल बा, जौना गाना के टाइटल बा झमकावला से होई। जी हाँ, पावर स्टार पवन भैया के डायलॉग जौन की बा अब भैया गाना के रूप में आ गइल बा। रउआ सबके देखे सुने के कले मिली। रउआ सबके वीडियो में पूरा डिटेल से बतलाएम। तो भैया अगर हमारा वीडियो पर नया बानी तो वीडियो के लाइक और चैनल के भैया सब्सक्राइब जरूर कर दें। आगे रउआ सबके बतला दी भैया कि जौन की हर हर गंगे के ट्रेलर आयल। जी हाँ, हर हर गंगे के ट्रेलर आयल भैया, फैन के डिमांड भइल कि भैया एकर इवेंट शो काहे ना रखल गइल बा, जबकि गाना के इवेंट शो रह सकता। ट्रेलर के इतना बड़ा बजट का फिल्म बना है तो इसका ट्रेलर आया तो इसका भी इवेंट शो रखना चाहिए। रोज के बतला दी भैया कि फाइनली फैन के डिमांड से भैया इवेंट शो होने जा रहा है। और भैया रोज के बतला दी कि जहिया इवेंट शो वही दिन भैया ई गाना जवना गाना का टाइटल बा झमकावला से हुई। तो भैया रोज सबके बतला दी कि 9 अक्टूबर के इवेंट शो रखल गइल बा और 9 अक्टूबर के यानी कल गाना रउआ सबके बीच में आई झमकावला से हुई। तो भैया आगे रउआ सबके बतला दी कि गाना में के कास्ट कइले बा भैया। तो गाना के गइले बारे पावर स्टार पवन भैया और उनके साथ में अनामिका त्रिपाठी। जी हाँ, जौन की भैया नया सिंगर बारी पावर स्टार पवन भैया के साथ में पहली बार आ रहल बारी। आगे रउआ सबके बतला दी कि गाना के लेके बानी रोशन सिंह विश्वास भैया और एक गाना में म्यूजिक देले बानी छोटे बाबा, जौन की भरपूर मजा दी रउआ सबके कले। जी हाँ, कले ई गाना भरपूर मजा दी, जौन की रउआ सबके डायलॉग के इतना हाईलाइट कर देनी, इतना ट्रेंडिंग में डायलॉग चलत रहे, ई डायलॉग ट्रेंडिंग में चलत रहे, हर एक के मुंह पर भैया ई डायलॉग रहे झमकावला से हुई। तो भैया गाना के वीडियो को लोग प्यारा आशीर्वाद जरूर देहम और झमकावला से गाना भैया ट्रेंडिंग में ले आवे का भैया। ट्रेंडिंग चैनल तो नहीं के भैया, लेकिन ट्रेंडिंग में गाना के लेके आवे के बा, माने यानी गर्दा गर्दा उड़ा देवे का भैया। गाना के कुछ कमाल के रिकॉर्ड होगा, सब प्यार आशीर्वाद देके बनाइए गाना के, जौन की कल सुबह 6:30 पर DRJ रिकॉर्ड पर रउआ सबके ई गाना देखे और सुने के मिल जाई। आगे रउआ सबके बतला दी भैया कि कल इवेंट शो रखल गइल बा। जी हाँ, हर हर गंगे के ट्रेलर के लॉन्चिंग पर भैया इवेंट शो कले रखल गइल बा। खैर ट्रेलर तो बहुत दिन पहले आ गए, लेकिन इवेंट शो एकर कले रखल गइल बा। रउआ सबके कले इवेंट शो भी देखे के मिल जाई और भैया गाना भी देखे के मिल जाई, जौन की लाजवाब कंटाप गाना बा। रउआ सब भैया जरूर ये गाना के प्यार आशीर्वाद देहम। और भैया ई फिल्म के गाना बा, जैसे भैया सत्या में आ रहे रात दिया बुता के पिया क्या क्या किया, वैसे ही भैया ई गाना आ रहल बा। ये भी गाना के भैया कमाल के प्यार आशीर्वाद लोग देहम। तो हमारा अपडेट कैसा लगा भैया कमेंट करके जरूर बताएं।